में कैसे हम शिव के मनाई हो। कैसे हम शिव के मनाई सावन में कैसे हम शिव के मनाई हो। कैसे हम शिव के मनाई हो। कैसे हम शिव के मनाई हो। कैसे हम शिव के मनाई सावन में कैसे हम शिव के मनाई हो। कैसे हम शिव के मनाई सावन में कैसे हम शिव के मनाई हो। पूरी मिठाई भोला के मन ही ना भावे। पूरी मिठाई भोला के मन ही ना भावे। भंगिया के गोला कैसे लाई हो। भंगिया के गोला कैसे लाई हो। कैसे हम शिव के मनाई सावन में कैसे हम शिव के मनाई हो। कैसे हम शिव के मनाई सावन में कैसे हम शिव के मनाई हो। टाटा सफारी भोला के मन ही ना भावे। टाटा सफारी भोला के मन ही ना भावे। बसहा बैल कहाँ पाई हो। बसहा बैल कहाँ पाई हो। कैसे हम शिव के मनाई सावन में कैसे हम शिव के मनाई हो। कैसे हम शिव के मनाई सावन में कैसे हम शिव के मनाई हो। फूल के माला मन ही ना भावे।
गेरुआ के माला मन ही न भावे, सरपो के माला कहाँ पाई हो, सरपो के माला कहाँ पाई हो। कैसे हम शिव के मनाई सावन में, कैसे हम शिव के मनाई हो। कैसे हम शिव के मनाई सावन में, कैसे हम शिव के मनाई हो। कैसे हम शिव के मनाई सावन में, कैसे हम शिव के मनाई हो। यस आराधना रिकॉर्डिंग स्टूडियो रामगढ़।